जोहार संगवारी हो, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप सभी संगवारी मन के हार्दिक स्वागत हे। मैं शर्मिला विश्वास, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के यूट्यूब मैनेजर, आप सब ला प्रणाम करथों, नमस्कार करथों, जोहार करथों। तो संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो, हमर नवा गाना तोर बारात लाहूं रिलीज हो चुके हावय और साथ ही साथ संगवारी हो, सुनहरा मौका के दो एपिसोड भी सफलतापूर्वक संपूर्ण हो चुके हावय, जेमा छत्तीसगढ़ के कोना-कोना से सभी प्रतिभाशाली कलाकार मन हा अपन वीडियो ला बना के हमर नवा गाना तोर बारात लाहूं में बड़े से बड़े रील्स बना के इंस्टाग्राम में हमन ला टैग मेंशन भी करत हावय, जेखर मन के प्रतिभा ला दिखाए बर नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल हा सुनहरा मौका कार्यक्रम के शुरुआत करे रहिन हे। और यही नहीं संगवारी हो, साथ ही साथ अभी एक बहुत बढ़िया मौका आप मन ला मिले जावत हे, काबर कि नितिन सर हा सिर्फ अपन यूट्यूब चैनल ही नहीं, अपन इंस्टाग्राम में भी जे मन टॉप 3 मा अपन जगह ला बनाइन हे, ओमन के वीडियो ला अपन इंस्टाग्राम, जेमा 80,000 से भी ज्यादा फॉलोअर नितिन सर के हो चुके हावय। त संगवारी हो, अगर आप मन ला भी नितिन सर के आईडी और नितिन सर के यूट्यूब चैनल मा अपन प्रतिभा ला दिखाना हे और साथ ही साथ छत्तीसगढ़ ही नहीं, छत्तीसगढ़ के बाहर अपन प्रतिभा ला दिखाना हे, आप मन बर बहुत बढ़िया मौका हमन लेकर आए हवन। मौका ला उठाए बर छत्तीसगढ़ के हजारों कलाकार मन हा अपन रील्स ला बना के हमन ला टैग मेंशन कर चुके हवय। त आप मन बिल्कुल देरी झन करव। आज हमन फिर से एपिसोड नंबर 3 ला लेकर आए हवन। त बिना देरी किए चलथन आज के एपिसोड नंबर 3 मा कौन कौन विजेता हा अपन जगह ला बनाइस हवय, चलथन आज के वीडियो के तरफ। त संगवारी हो, आज के टॉप 10 मा 10वां नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हवय, वो प्रतिभाशाली कलाकार के आईडी नाम हवय प्यारेलाल बंजारे। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। तोर बारात लाहूं वो, तोला दुल्हन बनाहूं वो, गोरी गोरी हाथ म मेहंदी रच। एखर बाद आज के टॉप 10 के 9वां नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हवय, ओखर आईडी नाम हवय अन्नू कुमार। त चलथन एखर डांस ला देखे बर। तोर बारात लाहूं वो, तोला दुल्हन बनाहूं वो, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाए रहिबे वो, लाली लाली जोड़ा म घूंघट सजाए रहिबे वो। एखर बाद आज के टॉप 10 के 8वां नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हवे, वो प्रतिभाशाली कलाकार के आईडी नाम हवे सीजी नित्या विश्वकर्मा। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। हाँ, तोर दाई ददा मोर सास ससुर, तोर छोटे भाई मोर देवर गा, तोर घर अंगना म लक्ष्मी बन के कर देहूं मैं हा अंजोर गा, मया कम छिन। एखर बाद आज के टॉप 10 के 7वां नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हवय, ओखर आईडी नाम हवय तारिणी गेंद्रे। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। मया कम छिन करबे गा, मन मा धीरज लगाबे गा। कारी कारी आँखी मा गजरा लगाए रहिहूं गा, सोने सोन के मंगलसूत्र पहिरा के ढाबे गा। हाँ, गोरी गोरी हाथ मा मेहंदी रचाए रहिबे वो। एखर बाद आज के टॉप 10 के 6वां नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हवय, ओखर आईडी नाम हवय I am साक्षी। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। तोर दाई ददा मोर सास ससुर, तोर छोटे भाई मोर देवर गा, तोर घर अंगना म लक्ष्मी बन के कर देहूं मैं हा अंजोर गा, मया कम छिन करबे गा, मन मा धीरज लगाबे गा। कारी कारी आँखी मा गजरा लगाए रहिहूं गा। तो संगवारी हो, आज के टॉप 10 के टॉप 5 मा जेमन हा जगह बनाइस हवय, वो प्रतिभाशाली कलाकार के आईडी नाम हवय क्यूट दीप। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। तोर बारात लाहूं वो, तोला दुल्हन बनाहूं वो, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाए रहिबे वो, लाली लाली जोड़ा म घूंघट सजाए रहिबे वो। हाँ, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाए रहिबे वो। एखर बाद आज के टॉप 10 के चौथा नंबर नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हवे, वो प्रतिभाशाली कलाकार मन के आईडी नाम हवे तुलसी रात्रे अउ साथ में कार्तिक चौहान। त चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। तोर बारात लाहूं वो, तोला दुल्हन बनाहूं वो, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाए रहिबे वो, लाली लाली जोड़ा म घूंघट सजाए रहिबे वो। संगवारी हो, आज के टॉप 10 के टॉप 3 मा जेन मन ह अपन जगह ला बनाइस हवे, वो प्रतिभाशाली कलाकारा के आईडी नाम हवे मॉडल ऑफ अभनपुर। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। ए मोर राजा, लेके बैंड बाजा ते आजा, आजा, आजा। ए मोर राजा, लेके बैंड बाजा ते आजा। अरे सातों जनम बर मैं हर तोर संग भांवर पराहूं वो। एखर बाद आज के टॉप 10 के टॉप 2 मा जे हा अपन जगह ला बनाइस हवे, ओखर आईडी नाम हवे निधि खुराना। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। ए मोर राजा, लेके बैंड बाजा ते आजा, आजा, आजा। ए मोर राजा, लेके बैंड बाजा ते आजा। अरे सातों जनम बर मैं हर तो संगवारी हो, आप मन के इंतजार के घड़ी खत्म होने वाला है, काबर कि आज के टॉप 3 के नंबर 1 विजेता जे हा बने हावय, ओखर आईडी नाम हावय सरस भगत। त चलथन एखर डांस ला देखे बर। ए रहिबे वो, हाँ, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाए रहिबे वो, लाली लाली जोड़ा म घूंघट सजाए रहिबे वो। ए मोर राजा, लेके बैंड बाजा ते आजा, आजा, आजा। ए मोर राजा, लेके बैंड बाजा ते आजा। त कैसे लगिस संगवारी हो आज के प्रतिभाशाली कलाकार मन के वीडियो हा? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही, अउ साथ ही साथ आज जेन जेन मन हा टॉप 3 मा अपन जगह ला बनाइस हावय, ओखर मन के वीडियो हा छत्तीसगढ़ के लिविंग लेजेंड, सिंगिंग सुपरस्टार नितिन सर के इंस्टाग्राम आईडी, जेमा 81,000 से भी ज्यादा फॉलोअर हावय, अतना बड़े प्लेटफॉर्म मा ओमन ला जगह मिलने वाला हावय। ओखर मन के रील्स हा नितिन सर के आईडी से पोस्ट होने वाला है, त ए मौका ला झन चूकहू अउ बढ़िया से बढ़िया रील्स बना के हमन ला टैग मेंशन जरूर करहू। अउ साथ ही साथ संगवारी हो, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल हा एक अउ मौका ला लेकर आए हावय, जेमा एडिटिंग, शूटिंग से जुड़े हुए मन की जरूरत हावय। अगर आप मन के अंदर एडिटिंग के प्रतिभा हावय, अगर आप मन भी शूटिंग और एल्बम से जुड़े हुए काम ला जानथो, त हमर ऑफिशियल चैनल के मैनेजर ला कांटेक्ट करो। हमर प्रोडक्शन मैनेजर के नाम है जीवन दास महंत। और यही नहीं संगवारी हो, आने वाले समय मा नितिन दुबे ऑफिशियल चैनल हा बहुत सारे बेरोजगार मन ला भी रोजगार के अवसर प्रदान करे। अगर आप मन में प्रतिभा है त आके हमर से जुड़ सकथो और छत्तीसगढ़ ही नहीं, छत्तीसगढ़ के बाहर भी अपन कला और अपन प्रतिभा ला दिखा सकथो। हमन ला तलाश है एक बहुत बढ़िया कैमरामैन, एडिटर मन के। अगर आप मन में प्रतिभा है, अगर आप मन इंटरेस्टेड हावो, त हमर मैनेजर ला जरूर कांटेक्ट करहू। कांटेक्ट नंबर आप मन ला नीचे देखे बर मिल जाही। त संगवारी हो, आज के एपिसोड ला यहीं पे समाप्त करथन। बाकी की जानकारी अगले एपिसोड में आप मन ला जरूर मिलही। तब तक बर मिलबो अगले एपिसोड में नवा वीडियो के साथ, नवा टैलेंट के साथ। तब तक बर।